का हो धुरंधर भैया दिख गइल पावर एगो गाना टिप टाप के ट्रेंडिंग में चल गइल त ट्रेंडिंग हई हई हाउ हई दिख गइल पावर 8 घंटा 12 घंटा हो गइल अभी तक हम सोचत नहीं भैया वो बेरा से कब भैया पोस्टरवा शेयर करेलन मिलियन वाला कब शेयर सबसे पहले कि आज 8 घंटा में भैया के हमार रेंगत 3 लाख पे पहुंचल बड़े। अब बताओ भैया हेंगा माने हेंगा मर्दे तू भोजपुरी के बड़का कलाकार हुआ बड़का स्टार हुआ भोजपुरी तोहरे से बा कबो कबो लाइव के कहलन कि भोजपुरी हमरे से बा हम ही बानी तो भोजपुरी बा माने पहुंची हमनी बताओ ना रेंगत एगो वीडियो पर 3 लाख व्यूज नहीं खे जात ओकरा बाद कह कि एथी आ हई दुके चमचा लोग कहत रहले आवल हो कमेंटवा करे चमचा लोग कहत रहे कि डर गए हैं पावर स्टार इसलिए वीडियो नहीं डाले हैं। थोर बाप रे इतना डरा गइल बड़ा नु आज तो देखिए कोई डरा का हम बताई जौन काल है नु काल वाला देखिए काल तू देख लियो ठीक बा काल तू देख लियो वो चैनल ना है बानू तू देख लियो ऐसा धुरंधर भैया अपना चमचा लोग के संभाल लो ना तो हमनी के जहिया आके कहलो ना तू तो हमनियो के जहिया एथी करम सनु तो या ना एगो खोदबा तू खोदा के और जाई उहे वाला हाल हो जाई कैसे कि ई लोग बकचोदी करत भैया हमारे एगो बड़ा निमन बात कहले खोदे वाला बाप हो बाप तो तारा खोदे वाला तो ए गाना अपना दी है का जहाज देवे वाला रहल गीतकार लोग नया ये घरी भैया हमारे एगो घरी नियम निकलने वाला है जब इनकर के गाना लिख दिनु तो ओकरा के ईश्वर दे जहाज दे देता है। ई छोट मोट गिफ्ट नहीं देते हैं छोट बड़का स्टार दुकान स्टार ग्लोबली स्टार एक जना के आज 10 दिन पहले से होता जे मिल जाएगा 3 दिन लागत कि वो मिली ओली ना एकदम माने जौन हमार धुरंधर भैया भी का करो तू जानत रहो उ दूसरा गाना चोरा के आ भैया गावा देला बा बेचारा आ ओइ में भैया के कहत मोटका हमरा के बड़का देना तो गड़िया और दुकान कितना लाख के मिलेला 40-50 लाख के कितना रुपया जाला तो मिलेला चल 40-50 लाख के गाड़ी सुनो ना एगो हम टेम्पू पर ना बैठे फॉर्च्यूनर पर बैठो फॉर्च्यूनर एगो आवता मर दे एगो गाना आवता वो भागे लगे एगो हमरा धुरंधर भैया के लगे हंटर बा ओही पर ना बैठ जा धुरंधर भैया हंटरवा देता ना हंटरवा दे दो ओही पर घूमस हवा लागत रही पूरा एकदम टगाई रही हवा से पानी से कुछ एकदम सब के मजा ली ले ला हंटरवा ओही पर बैठ जा भैया एकदम डोलत रह बाकी का रहते गिफ्ट चाहे गिफ्ट मांगत मांगत का है बड़ा छीन ना लो भैया जाग रे गिफ्ट दे रे अरे छीन ना लो भाइयों सोचो तो यार किस तरह काम से ताला पड़ गए हमारा बताओ ना अब वो इंग ना अब मान ली कि हम रोड से सीधे आके कहनी कैमरा चालू नहीं खे आए कहनी कि भैया हमरा के एगो कुर्सी दे दे बैठे के नहीं खे अच्छा और वो अलग बात दोसर हो गइल आ कैमरा चालू कर कैमरा ना एगो और बात भाई एगो कह देनी जे रउआ हमरा के दे दी हां उमे अलग होला आ एगो ना हेकर बादला दे दी गिफ्ट ना हेकर यानी हे गाना तार हिट करेले बानी ओकर के बादला दे दी ठीक बा पहले तू धुरंधर भैया पहले वो बेचारा के बैठा के हारमोनिया के आगे आ कहियो ओइ पर हाथ ध के क्रिया खोज तोर गाना लिखल ह तोरा के एगो ना दूगो फॉर्च्यूनर दे दे ओकरा तो पहले क्रिया खिवाओ वो लाज देखी कैमरा चालू करके एगो लड़की के गाना उठा के शर्म आना चाहिए तुमको यार गिफ्ट मांगते हुए सोना सिंह के गाना उठा के ओकरा बाद गिफ्ट दे दे हमरे के हंटारवा ले लऊं करो तो बैठी हो हमर भैया लागत ढेर एती हो गइल बानी ठीक बा तब मिल जाई अगला वीडियो में कमेंट करी लाइक करी दबा के शेयर करी अगला वीडियो में मिलता है।